नाग है शस्त्र उठा करे आह्वान रण क्षेत्र तेरा घिरा बना लाल धरा तू शौर्य दिखा जहाँ दुष्ट विद्य सा ताड़ रहा है हृदय में गाड़ रहा घने अंधकार में तुम्हें छटा बनी बेटी सटी गतिरोध हटा छल परवल शस्व निस्वांग भरा दुष्कर्म अधर्म का है पहरा हर शत्रु हनन नर मुंड गिरा धजरा। जय माता जी। हमारा समाजना युवाओं માટે બહુ જ અગત્યનું અને બહુ જરૂરી છે તમામ પ્રકારના વ્યસનત્યાગપૂર્ણ એ રણભૂમિમાં વિજય આપણે ત્યારે પ્રાપ્ત કરી હતી જ્યારે માનસિક દોર ઉપર અને શારીરિક દોર ઉપર આપ મજબૂત હતા।